तो फिलहाल अभी मैं जात हूँ मैं ह मेडिकल। अब तो अतना जलन होत हे, जैसे धान, मुर्गी या कुकरी या मछली मन ला आगी में सेकथे नहीं, के नीचे में हवे ओकर नाम से डिपरा, यहाँ तरिया के ऊपर में हवे ओकर नाम से डिपरा बोल। आइए मला देखो बिगड़ कमेलिन हे और चेहरा लुकात हे। अतना कमेलिन बाई मिल जाही ना तो बढ़िया है। कई खतरनाक 10-12 ठा भीड़ आवे भाई। राम राम संगवारी हो, जय जोहार संगवारी हो। आज मैं यहाँ धान ला लेगहूँ ऐसे करके सोचत हूँ मिल में, और मिल में सौदा करे हूँ मैं ह 17-25 में। ये वाला लेगना है, ये लगभग 50 कट्टा होही, और बाकी ला मैं ह एक दो ट्रिप लेग चुके हूँ। और बाकी धान जो बोए हैं चेमटी धान हरे, काबर कि अभी रेट नहीं रहा है धान मन के, ओकर नाम से खाए बर ज़्यादा लगा दे हन, काबर खड़ी फसल में सिर्फ बेचे वाला लगाना है धान ऐसे करके। अभी थोड़ा खेत आए हन आमा बिने बर, ये जो पहली भी वीडियो में आ चुके हैं, देखे हो आप मन ह। और ये छोटकू मार आज दोनों आए हो, अतनी कन हो है दे, कैसे जी? तो भैया अभी आ गया हूँ मैं घर। पैसा कितना धरे दे रहे थी वंश, कितना धरे पैसा दिखा, दिखा ना। तो भाई अभी हो गए है एक ज्वार, मतलब छत्तीसगढ़ में बोलथे तेला जानत हो, दोपहर के ला एक ज्वार बोलथे। और ये धान ला लेगना रिसे आज, आज लेगना रिस मिल, लेकिन गाड़ी बुकिंग वाला अभी बुकिंग रिसे शाम को, तो वो गाड़ी वाला भैया बोलिस कि कल लेगबो सुबह ऐसे करके, ओकर नाम से अभी हो गया हूँ मैं खाली। तो फिलहाल अभी मैं जात हूँ मैं ह मेडिकल, काबर मोर तबीयत खराब है। ये हूँ मैं अभी मोर फ्रेंड के दुकान में, मतलब मेडिकल वाला हरे, ये हरे ओकर छोटे भाई, और वो अभी बागबाहरा में हवे। भाई तबीयत ठीक तो नहीं है, लेकिन अभी थोड़ा ज़्यादा ख़राब हो गया, ओकर नाम से लेना पड़ा टेबलेट। या तो मैं थोड़ा छोटे मोटे, मतलब थोड़ा बहुत रहथे ओला, ओकर इग्नोर कर देथों, टेबलेट वगैरह नहीं लो, काबर ज़्यादा मोला केमिकल चीज़ पसंद नहीं है। संगवारी हो, अभी मैं ले जा रहे हूँ टेबलेट, अब निकलहूँ घर तरफ, और थोड़ा खेत में काम रहिसे, थोड़ा बचे रहिसे खेत में, पानी भी धराना है। तो संगवारी अभी निकलथों मैं यहाँ, पापा दोनों जाना है, देखत होही, थोड़ा लेट हो गया जाए बर मोला, तो फिर चलथों मैं यहाँ। भाई दोपहर अतना शांति हो चुके हैं, लेकिन एकर जो घाम है भाई वो फेस पे पड़त ना, तो अतना जलन होत हे, जैसे धान, मुर्गी या कुकरी या मछली मन ला आगी में सेकथे नहीं और ताव ताव मारथे और वो मन रोस्ट होथे, बस वैसे ही लगत हे। तो संगवारी हो, अभी आगे हमें तरिया डिपरा, तरिया डिपरा के नाम थोड़ा गांव के मन पकड़ धर दे कि कैसे नाम रखे ऐसे, मोला खुद समझ नहीं आए। अच्छा। तरिया डिपरा मतलब तरिया के नीचे में हवे ओकर नाम से डिपरा, यहाँ तरिया के ऊपर में हवे ओकर नाम से डिपरा बोलथे, पता नहीं है। और ओदे में के पपीता ल तोड़हूँ यार, पपीता अभी सीजन में, घाम सीजन में बढ़िया है खाए बर। और बड़े माँ, ये बड़े माँ हरे, और ये हरे बाड़ी, ये दे हरे, का वो कहाँ हरे वो दे? चेंज भाजी। चेंज भाजी हरे, उतना नान नान वो। तो संगवारी हो, ओमे के पपीता ल टोरबो, दिखत होही क्लियर आप मन ला। एक ठा है ना बढ़िया वाला, वो पार करबे तो उकर खड़ गिर जाही वो, फूट थोड़ी न जाही वो, नहीं फूटे ना ऊपर। तो भाई अभी एक ठा तोड़ ले हूँ, ये थोड़ा गिदरा है अबे, और बाकी थोड़ा कच्चा हवे, ओकर नाम से नहीं करे हूँ। अभी एला लेगहूँ अपन डिग्गी में थोड़ा, ठीक है। और का बोलो यार, बढ़िया लगथे खाए बर पपीता ह तो। जैसे मैं मांगते रहता बड़े माँ, बड़े माँ मना नहीं करे। हफ्ते दिन में दो दिन, तीन, मतलब दो दिन के गैप गैप में आते रहता, काबर ये जल्दी पक जाथे भी, खाए में मजा आथे। आइए मला देखो बिगड़ कमेलिन हे और चेहरा लुकात हे। अभी काम वाला, मजदूरी वाला चेहरा ओकर नाम से छिपा के रखत हे, स्कार्फ बांधे पर भी। और एकर मन के दिमाग ला देखो भाई, डायरेक्ट धान ला बोलतीस तो यहाँ फिर लाथे धान ला, या ये कट्टा लाही तब फिर जोड़ही, और सीधा वही जगह जोड़तीस धान ला तो अलग रहतीस भाई। है? भाई कट्टा मोला सुरता रही, एमा जे जोड़ना है तेला सुरता नहीं रहा कट्टा, कट्टा मोला सुरता रही। भाई खतरनाक। और दादी कहाँ है? ये मोर दादी से मिलो, ये बिकट कमाथे यार, माँ कसम। अतना कमेलिन बाई मिल जाही ना तो बढ़िया है, मतलब दादी जैसे कमेलिन मिलना चाहिए मोला, ऐसे बोलत हूँ। बिकट कमाथे काम, पूरा मैनेज करथे घर ला। और खेती किसानी देखा तो ये जितना धान वान रहिसे आधा कमरा में लेग गिस हे, देखियो आप मन हा। और अकेला खेती किसानी कमा लेथे भाई, मानना पड़ही। कैसे हो? का बात है, बिकट मुस्कुरा देथस। तो भैया आज जाही ये धान मन ह पूरा, और ये गाड़ी में कल जो बुकिंग करे रहेंव गाड़ी थोड़ा लेट हो गे, तो भैया दूसर गाड़ी भेज दे हे, तो आज लेहूँ गाड़ी ला। गाड़ी अभी जोरा गे हे, अभी निकलबो मिल बर। बिकट भीड़ हावे भाई, खतरनाक, 10-12 ठन भीड़ हावे भाई। तो कतना समय लगही पता नहीं चले आज। आज तो दिन भर यहीं रहूँ अइसे लगत हे, कोई गारंटी नहीं है कतना बेर खाली होही। हेमाल भैया मन कतके बेर आही कोई पता नहीं है। अभी ये संगवारी आथे, कल जो मिले रहिसे भाई, कई खतरनाक। अब जाके कोई पूछथों कतका समय खाली होही अइसे करके। भाई? ट्रक जोड़त हे। ट्रक जोड़त हे भाई, अउ लेट हो जाएगा ना। भाई, मोखा वाला। मोखा वाला मन भैया मन देखवा हे। के बजे का दूंगा ना? अभी आए बस। अभी आ कोई दिक्कत नहीं है, जे लेट आहे ओकर मन बर दिक्कत है। फायदा भी आवे कि ओमन पहले में लगी, है ना? हाँ भाई, ट्राई करत रहेन बबा के आमा निकाले बर, लेकिन कोई नहीं निकाल सका। जान निकाल, कुछ नहीं हो, कुछ नहीं होले ना, हमन तो हन यार। वाट लग जाएगी। वाट नहीं लगे, देखी तब तो लगी। जल्दी जा, जल्दी जा, देख के जा। भाई पकड़ाही तो हमर मन के नाम नहीं रहा भाई, ओकरे नाम रही। भाई खतरनाक हो यार, अभी जो कांटा वजन करे के टाइमिंग अभी 9 बजे बतात हे। ऐसे लगे रहे गाड़ी मन ह लाइन में, और हमन बस ऐसे ही बैठे रहबो, अउ कुछ ऑप्शन नहीं है। और जो आमा गिरही ओला खाबो बस, अउ कुछ ऑप्शन नहीं है हमर मन के। तो टाइम पास ही, अरे कुल मिला के ठीक है। संगवारी हो, सुबह 6 बजे, 6:30 बजे आए, उगर समय के आए, अभी 12, 12:30 हो गए है। बस नमी चेक होए है और वजन नहीं होए है, ठीक है, लेकिन अतना समय लगत नहीं, जान दे। ये अंदर में चार ठन है और चार ठो जग उल्दात है और 12 ठन बाहर में है, तो अतना लेट भाई, और किसान मन भी परेशान हो गए, सब किसान की गाड़ी है। और हमर मन के चरा डाउन घाम में इतना भूख भी लगत है, लेकिन आज पूरा काम करके ही जाना है। सुबह के आए 6 बजे, काम अभी कंप्लीट होए है और ये पूरा पर्ची हरे तौल वौल के और नेट कतना वजन आए है धान हथियार। तो संगवारी मिलथन अब नेक्स्ट ब्लॉग में।